कापी अकड़ महाराज, रात के नशा उतरल के ना? अब रात के तो पता नहीं खे, बाकी ये समय देख के तो के नशा चढ़े लागल। तत नजर मत लगावा, डेरा मत, रेप ना करब तहार, सीधा खड़ा रहा। जी डेरा मत, चुम्मा ना ले, सीधा खड़ा रहा। मर्द के भलाई ओही में होला जे औरत के बात मानेला। उधार के सुख परमानेंट गम से ज्यादा हानिकारक होला। गम के दम मत भरा, आज हम बहुत अच्छा मूड में बानी। एक बात बताओ, भाई बाजार बना के कहाँ जाए के बा? अपना ला दूल्हा ढूंढे जाता नहीं। हमार डोरी लूज हो गइल बा, तनी कसदा ना। जा अपना भतारे से कसवा लिया। तहार काहे जरता? अरे धुआं तो तू फेंकतारू। कसदा ना, चुम्मा देहा। दूसरा के धन पे हम नजर ना डालेनी। हमरा साथे रहे के बना तो संत ना लंठ बन के रहा। अब कसा ना तो खोल के तरह के पहना दे। ठीक बा, तो देखा हमार लंठाई। अरे ई कहाँ लेके आ गई? अरे ई हमार ताजमहल।